Lingo. గోండి ధర్మగురు పాండికుపర్లింగో ఉత్సవాన్ని మత్తడి సుంగుగూడలో ఘనంగా నిర్వహించారు. గ్రామ పటేల్ అత్రం గుణవంతరావు బొజ్జు పటేల్ ఈ పూజలు నిర్వహించారు. ఈ కార్యక్రమంలో ఆదిలాబాద్ జెడ్పీ చైర్మన్ రాఠోడ్ జనార్దన్, కుట్నూరు ఐటీడబ్ల్యూఎస్ చైర్మన్ కనక లక్కెరావు, ఆదిలాబాద్ జిల్లా జీవ వైవిధ్య కమిటీ సభ్యులు మర్సుకొల్ల తిరుపతి, అలాగే కుమ్రా భగవంతరావు పటేల్, కోరంగ దౌలత్రావు, అర్క మాణిక్రావు, కోరంగ సీతారాం, పుర్కా బాపురావు, పేందూర్ అర్జున్, పేందూర్ ప్రభాకర్, అలాగే రాజగోండ సేవ సమితి రాష్ట్ర కన్వీనర్ మడవి రాజు, మడవి బలిరాం, జిల్లా అధ్యక్షులు మిశ్రం త్రయంబక్, ఉట్నూరు ఐటీడీఏ పీఓ, అలాగే మేనేజర్, ఇంకా అనేక మంది నాయకులు ఈ కార్యక్రమంలో పాల్గొని పూజలు నిర్వహించారు. ఆత్రం పరమేశ్వరరావు, అలాగే స్థానిక సర్పంచ్ మత్తడి ఇంగూడ సర్పంచ్ మడవి మోతిరాం యశోద, అలాగే మహారాజులు వెడమ జయవంతరావు జామ్డా, కొరంగ యశవంతరావు సమ్మక్క, జంగోలింగ గణ సంస్థాన అధ్యక్షులు ఆత్రం రఘునాథ్, ఇంకా అనేక మంది ఈ కార్యక్రమంలో పాల్గొని పూజలు నిర్వహించారు. అనంతరం వారు సభను ఉద్దేశించి మాట్లాడారు. जंगो बाइना पांडीकुपरलिंगोना शंभो देवना साठी तप्पु नकुन पुडतोर अंटे निर्वाल बत्ती కొన్ని మా ఊరుకున్న దుసర కాకు కార్యక్రమాల పూజ మతం కాబట్టి నేడు నా పుడుతుంది దివసన ఇది సబాందు వారితకే నేడు బచ్చలై ధర్మం ఇది భవిత్ పర పుడతా గంగాధర్ సర్ తే సాబ్ గిరే ఏదిక తగవానడి అని శిల్పకర అంద ఓన్ గిరే అని జాతి ఇంగిరే బచ్చలై భవిత్ పర పుడతా కొన్ని లోకరు బదలింతరితకే సంధి ఉంది ఇంతర నాయో నేడు పుట్ట పిట్టే పురాణమంత అವೆನ್గిరే భజన ధర్మమంత నేడు జాతి జన్మర్కమంత నేడు మూర ఎర్ర ఇమంత అವೆನ್గిరే భజన ధర్మ హన్మంత ఆది మానవ జలమద్గగిరే బోన ధర్మ బోన్ మంత అని ధర్మతూర్ భజన ధర్మతూర్ అదెన్ గురుర్ మంతే నేను కిరిచెన్స్కోన్ యేసు క్రీస్తు పూర ధర్మతన్ గురు నేను మావోర్ జడ్పీ చైర్మన్ సాబన జాతితోన్ సేవలాల్ గురు సేవలాల్ మహారాజ్ గురు పూర ధర్మతన్ ఆనే మా గోండి ధర్మతను పాండికుపర్ లింగో గురు నేను మాకు జాతి పుడతస్కే అసలు పాండికుపర్ లింగ గురు బది విధాంనే తాకనా బది రీతితే మందనా బది నేమనే తాకనా ఏం జరు మాకు బోతికి తరబతి ఈత ఊరా పుణ్యతిథి గిరివ సంజి మరణ మా ధర్మతను బోలే మా తర్వాత నేను భవిగే ధర్మ పీచి తాక్సి నేడు మాకు బర్కాసిలే ఏసిలే నేడు తుడుకోరు మంతేరు ముసల్మాన్ మంతేరు ఊరుకొనిగిరే హసేన్ హుసేన్ వాళ్ళ గురువు మనంతో ఊరిగిరి హరియాక మస్జిద్ నగా శుక్రవారం ఊరు ధర్మతను గురించి వేహంతే ತಿವ್ರಂಕಿಗೆ ವರವರನ್ ಬೊಮ್ಮೆ ಸಿಲ್ವ ಸಂಜಿಗಿರೆ ಊರ್ಕೊಂಡು ಏನು ಬರ್ಕತ್ ಫುಲ್ ಮಂತ ಬಾರಿತಿಕೆ
ಊರ ಧರ್ಮತನೂರು ಕಾಪಾಡ್ತಾರೆ నేడు ధర్మ ఎత్తికనే చట్టం చట్టం ఎత్తికనే ధర్మ నేడు ಮಾಡಟ್ಟು ಚಟ್ಟಮನ್ ವಿರೋಧ ತಾಕ್ತಿಕೆ ಮಾಕುನ್ ಕೇಸ ಅಂತ ಹಾನೆ ಧರ್ಮತುನ್ ಗಿರ್ ಮರಡ್ ವಿರೋಧ ತಾಕ್ತಿಕೆ ಮಾಕುನು ಧರ್ಮ ಎನ್ನುವ ಲಾಗಂತ ಅದೇ ಲಾಸಿ నేడు మా జాతితున్ ಧರ್ಮ ಲಾಕ್ಸಿಮಂತ నేడు ಬಾನಿತಿಕ್ ವಿಹವ ಸಂಜಿ మా ధర్మದ ಗವಲೆ ಡೌ ಡೌ ತೇನ್ಕಮಂತ पांडे पर लिंगू भाई स्टाफ भाई चौकटने वेहतर माग बती वो पच जलते वो ना वेहता ते ताक से पीसी वातट अच जल माको यस बरकत सुख शांति वेले चौकट मत भारत देश नागा मराठे राजलिर मत बस के डालते अद माव सुटे माता अस्कडाल माव परिस्थिति तलवात अदे लासी नेड मावूर इद निर्वहण कमिटी जंग मोर मानिकराव साहब आई विशाराव साहब आई इदगुल चौकटना काम की तेर नेड कुमराम भीमन सभा मंत वर्तंती मंत करे मायोवोनु बताइसले बते करे मातो वोनि तानगटल के बैठा गुर सभा नेडिके बच्चिरोय मा जाति नुर वायना नेड धर्मद वारी ति केंजना बति बतलिते के मा कैदन गुరించి టావసిले मा कवगाना सिले नेड अस्कडालते नेड वेरी सभा दसमकी नेड पेरसपेन तुंगता పెరసపెందున్ గురించి మరట వడకమకి నేను జంగుబాయి తుంగుతాడు జంగుబాయిని గురించి మరట చర్చించమకి ఇది పేనానికి మాయనలా అసలు పాండుకుపర్ లింగు బోరాదు అసలు భారీ జన్మ ఇచ్చి వాతో మా జాతిదిగా ఇంక పిఓ సాబ్ మనతో ట్రైబల్ తుమ్ సపరేట్ మాకు ఆఫీసర్ ఆనే మా గోండి ధర్మతుమ్ సపరేట్ గురు పాండుకుపర్ లింగు గురు ఆనే భజన బద్ జాతితో నా జాతి తుర్కున్ శ్రీ శంభు మహాదేవ బోన వోన్కు गुरुर तूस्तो और गुरुर वासी माग धर्मां के रुस्ते बति मरड बताल की तड़ीते के मा धर्मतनो इन वेवा वड़का संजिकुनो अच्चर चोकोटना धर्मतन के नेन गोहड़ी की तक गोहड़ी कीसुकुने मा वेतल परिस्थिति मंत अदे लासीता सभंग आई वेल्ले दोसो लवसरा मंत नेड बचलै मराठो राजकीय परांग बचलै मराठ बचरो बताल की इंतड़ बति मावा साध्यम बारिते के फस्ट धर्म धर्मय फाउंडेशन नेड बान चटल मंता हानो बोनवन धर्म मंता नेड धर्मते ताकविके और माइनल बच्चरे एजुकेशन की बच्चरे की वो ना माइंड काम कियो आंटी यादी तरतड़ बत्ती नेड वाला डबल यादी तरसी मंत माव जाति नेड चरित्रदगा मंता मरड तोले सीरी संभ महादेव जमित बमित करो 33 कोटी पेन न जन्मा वात अस्केने सीरी संभ महादेव धर्म तूस्तो आ टाइम नागा मरड जाति तो सुंजी अर्थ आस्कन पांडे पर लिंग गुरु अवतारिक वासी माकुन बहुत गीतर अरे निमट धर्मायराम बेमटी धर्मादु मेटी धर्मते विचारते ताकना ये धर्मते सबने ताकने जर मा कंटिन्यू देखतो बति मरड बतल कीता नेडु धर्मतन पूरा खराब कीता नेन गुसाडे रासिगिर बगेते का दांत गुसाडे रीते बूरांदे गुसाडे तेकने पांडे पर लिंग गुरु ना हवतरा निरंकार गुरु ना हवता बति नेड बतल कीता नेड बोरो बोर लीडर वांतोरा चलते बोर बोरो आफीसर वांतोरा इतिके मामा पेन कोन गिरा नेड मायनले मरड बगा निडिसी वाते येर तुंगसिरपो नेंगवल मामा जाति बति नेड मामा पेन कोन बोसिगिर बस्ट की सरमंत ये बीतलो मरड बसके सुटिकी काट अस्केन माको सुख शांति वायरिंजर मने संदर्भम नाग देखर मंत बारितिके नेड अच्छो डगुर पेन कोन गोहड़ी किसे मंत नेड गुरु हालतर नेड मावड गुसर काते के ఊర్గిర్ పూరా ఈగట రుంది కలర్ వాడితే అది అది కూడా రుంది కలర్ ఇన్ మొత్తం గేరాం బాయిగిన పేకిన గేరాం ಕೆರವಲ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ತತ್ತರ ನೆಡ ಧರ್ಮತನ್ ಬಚ್ಚರ್ ಖರಾಬ್ ಕೀತೆ ನೆಡ್ ಗೋಟಿ ತಗ ಲಿಂಗ್ సెట తగ జోరి కాల్ తగ లింగ్ బాయికి పాట వ్యాంత పాండికొకర్ లింగున గురించి బాయికి నా పాట గమంత నేడు గోటి తగ లింగ్ కై తగ లింగ్ కాల్ తగ లింగ్ బగసూడ లింగ్ ఇంజరు నేడు ಬಾಯಿಗೆ ಪಾಠ ವಾರಂತ ಅದೇನ್ ಮರಡ್ ಬಾನ್ ಕೀತಟು ಮೊತ್ತಂ ಗಲೀಜ್ ಕೀತ ಅವರು ಗುರು ಹಾವ್ತಾರ ಅಂದ್ರು ಹಿಂಗೆ ನಿಂತೇರು ಗುರುರ್ ಬೇಕು ಸೊಡಿತೆ ಗುರುರ್ ಕುನ್ ಕೇಯಾಟ್ ಏನಕ್ಕೆ ತಾದುರ್ ಬೇಕು ಸೊತ್ತೇರ್ ತಾದುರ್ ಕುನ್ ಕೇಯಾಟ್ ಏನಕ್ಕೆ ಬೋನರೋಯ್ ಸೇರಂಡು ಗುರು ಹಾವ್ತಾರ ಎತ್ತರಸ್ಕೆ ಮಾ ಗುಸಡಿ ಬೇಕು ಸೊತ್ತರಿಂಜರ್ ಏನ್ ಅವ್ರ ಮಜಾಕ್ ಕೀತೆಕೆ ಅದು ಗುಸಡಿನ ಮೇಲೆ ಕೊರಲ್ವಾತ ಗುಸಡಿನ ಮೇಲೆ ಮಾವ ಶಬ್ದ ಆಯೋ ಗುರು ಹಾವ್ತಾರ ಅಂದದು
मरट बस्केट बदगिर नाडनोर मरटू गुरु इंजर केयन आतल धर्म बद्दे जाति गसिले నేను ఆకడి తున్నేటి ఆకడి గోరి గురు పౌర్ణిమ తున్నేటి ఆకడ సాది కీతికి దీపావళి యమునలు మరి 4 మहीना ఏంది వాళ్ళ మా ధర్మాందు బతి నేను ధర్మ సుటికేసి నేను మా బాయికి నా పాఠం గగ్రే ಮೂರೇ ಮಾಸರಮಂತ ಇಂಕೆ ವೆಡಿಯಲ್ ಬಾಯಿಗೆ ನಗ ಬಗ ಯುಂದಿ ಜನಿದ್ಗ ಮಂತವತಿ ಬಗಾನ್ಸಲ್ಲಿ ಮಾವ ಲಿಹಿಕೀತ ಬಗಾನ್ಸಲ್ಲಿ నేను లిహికీతెగ్రే కొన్ని గైడ్స్ నాగ్రే గలత్ లిహికి సర్ మంతే బాయికి నా పాటదగా కరెక్ట్ మంత बती मराठ आवेन के ध्यान कई वट अचरहान मावा धर्मांद बती नेट बदलाता नेट बोले माता नेट मरमिंग कीतके नेट सुरवेर्तलवांत नवरिन मोइले म्हणजे बोरगे पूनर वातोर्वनो वेर्तल इंतड बती सुरवेर्तल बार इंतड नेट बोरगे वेर्तल वातोर्वन रोन वातोर्वनो वेर्तल इंतड बती सुरवेर्तल वातोर इंजर बार इंतरितके ఓర వాతకనే సురు అంత కాబట్టి సురుకి ఇవల్ వెర్తల్ వాతరు నేను నవరికి ఇవల్ బెహకా బాయికి నెటిజర్ బాయికి పూస్కెతికే ఏమండి సురుకి ఇవల్ వెర్తల్ వాయరే సురుకి ఇవల్ వెర్తల్ వాయరే ఇంజర్ బదలాతైతే కదు షార్ట్ కట్నగా సురు వెర్తలు ఏనవలు అయితే హీన్ మావ ఉంది మత్త ఉంది ఆత నేను సురు వెర్తల్ బారింతే ఏనవల ನನಗೆ ಬೈ ವಿಚಾರ ಕೀತ ಆಸ್ಕಿ ಬರೋ ವಡಿಲ್ ಮಾಯ ನಲ್ವೆ ಹೆಸರು ಸಿಲೆ ಕೋಪ ಹೀನ್ ಮತ್ತ ಏನಾತ నేను పరదానికి మంతే ఒక భారీ పట్టాడు రీతే పాట్యాలి పాట వేయవలి రేంజరనే వచ్చూరు పట్టాడు దీని వల్ల నేను కొలాంస్కు మంతే నేను ఇది మా కేడమంత కేడదిగా కేడ కడిదోహవలి మా కొలాంస్ ఒక పూజకి ఇవ్వలి రేంజర్ పూజారికి వాళ్ళ बच्चे गवर्नमेंट रुकन पूजार किंजे मराठी गवर्नमेंट ना कोलाम्स किंजर मनता पटाडुकुन प्रधान किंजर मनता माकुन गोड किंजर मनता मावा मराठे कोयतुर इंता बोरित्र निमा कोयत याचे हिनु ममट पूरा मरंसे वासे मनता నేను జై సేవకి పూన అయితే తెరింతే ఇది పడనాదు బతి బోన్ టావసెలు ఎవరు పూన తతింతే పాండికు పర్లింగు గురు ఓన కోక్ వాలే ఇంతే కోక్కాయం అది నెలెంజాం कोक्कायो नेलेंजाम नडुम फोड़दा नेड बदे हाकिदगा सूडाट नेलेज फोड़द मंत नेड बदे सलेदगा सूडाट नेलेंज फोड़द मंत गाबर हाकिदगा सूडाट नेलेंज फोड़द मंत जंडदगा सूडाट नेलेंज फोड़द मंत ताने पांडिको परलिंगुन्न तलदगा नेलेंजनी फोड़दांद करे मायके पोस्की अन बत्ती तान जस्टै कईव कोनी मा जात्र बदल केसर मंतरितके ए कोक वाले पेन तत्तर मतड़ी पूजा कीते अरे वायना वासीत धर्मत गोष्ठी इंकेजन नेट धर्म मेन नेट तुड़कुर बोर एजुकेशन करीते रेंडव मूड करीते बट धर्मते ताकते अनि शेर ताकते माव डिग्री बीएड कीसिगिर माव माइंड यादी त्रोपन उंडे माव यादी काम कीसरिसले बारितके मरट मा धर्मते ताकवट मरट इद बमितूर मालकल रांदट नेट बमित गन मरटू असलु बमितूर मालकलिरे मरट नेट पिरारांतरैते बमि पूजा मा जातिद ताकंत दुसरो जातिद ताको नेट विद्रिंगिते मा जातिद कींतड़ मरक दूसरो जातिद कीर नेट पिरवांतरैते पिरद पूजा कींत नेट रोक पेने दोस्ची मर रोक येर बड दोस्सी येर मिस्ची तान बड दोस अंत अनि लेर रेल पुंगडे तान रे पूजा कींत ఈతల్ మావ ధర్మ నేను బచర్ గోహడే మాసి మంతతికే అవేన్ గురించి వడకవ సంజి నేను ఇచ్చోర్ మావ ధర్మ గోహడే మాసి మంత అదెన్ లాసి మడ దయకేసి తా సభ వెల దోసి మావ జాతితో మున్నే పోయివాల్ వెళ్ళి అవసరం మంత అదెన్ లాసి మావరు వెలటిరి వెహవలిర్ మంతే నాకు సీత అవకాశమును ನಾನು ಮಾಸ್ತಿಕನು समझिरकुन जय सेवा वेस्ते जंगव लिंगव करसा पेंदु बये बाबन जय सेवा धन्यवाद सर ಭಾರತಕ್ಕೆ ಮಾಗ ಈಗ ಮುಖ್ಯ ವೆರ್ಕಲಿರ್ ಮಾಡ್ತಾರೆ और जिला परिषद चेयरमैन సార్ ಮಾಡ್ತಾರೆ और కనక లక్కరావు సార్ ಮಾಡ್ತಾರೆ భారతಕ್ಕೆ ఊరుకుని మాట పిఎల్ పోతే బయలు టైం అంట కాబట్టి మా నా పిఎల్ పోతರಿಗೆ నా తాకంత బట్టి నేను వెర్కలిర్కుని వర్క్ సిక్కును మా కార్యక్రమం స్టార్ట్ చేయకదు ముందుగా మా ఊరు ఐటీడీ చైర్మన్ లక్కరావు బాటో వరకనే జరుపుకోరండి दोस्त जिला परिषद चेयरमैन डॉक्टर जनार्दन साहब
कुमरा भगवंतराव साहब, कोरेंगा दौलतराव साहब, देवेंद्र प्रभाकर साहब, मर्सकोल तिरुपति, तमदिरकुंड మా యశ్వంతరావు మహారాజు రామ్ రామ్ మీ బాయికు దాలికు రామ్ రామ్ పాండికుప్పర్ లింగు నేను ఉడత దివస్ గోండి పూర్ణం ఇన్వాల్ కార్యక్రమం స్వత సాల్గిరే ఇది నాటే కార్ಯಕ್ರಮ ಮಾತ ನೇಣಿಗಿರೆ ಅದೇ ದಿವಸ 20 ರೂಪಾಯಿ ಮಾತ ಇದು ಧರ್ಮ ಕಾಪಾಡ್ತೇಕೆ ಮಾಕೂನ್ ಕಾಪಾಡಂತ ಧರ್ಮ ರಕ್ಷೆಯೇ ಮಾಕ್ ರಕ್ಷ నేను पोरोपाटर धन्यगाव इथे काचरगड वेन पेन झेंडा मुंडा सेड सगा सोरियाल दारियाल अटुम कुटुम इव समदो पांडिकुपर लिंगाल धर्मगुरु गोंडी धर्मगुरु आंदोर और तूसी सीतोर अत नेरुसवाल मावा वंता एडतना वेत्तो మా ధర్మతున్ మరటు నెరుస్కాట్ వాయివల్ మర్మియడ్తున్ అందుస్కాట్ తనకు కాదూర్ బాబూర్ మా వెత్తేర్ మరాఠ్ మా మర్మియడ్తున్ ఇర్కాడ్తేనే మావ ధర్మ యుద్ధానింజరే మాయితాయ 12 పున్నాక్ 12 హౌస్ నగా ఇది కార్యక్రమం మావ నాకనగ తాకంత ఆంత నేను ऊना निवडमायो पडानातून मरुंगल सेल्ले म्हणजे मराठ नेन पूजा दोसवाल जड़ता सहीवाल ओरी कोटुसवाल नारेल वोवाल दारीबेली वाटवाल तो समझने की इतर समाजना చూడ ఇంత సిస్టమేటిక్ పగన్ మన్నో మా జాతితగా మాకు ఇదుంది నేక్య నేను మనటు బేటీ బలే అంతాట్ కలి అంతాట్ నాగిర్ కలియవాయు ఆతలుది సిస్టమ్ సక్రేనే బొగుడి ఫస్టేనే కొటేర్ కోరి ఇంతదు సౌండ్ మాయన చెవి మాయంతట్ తేదట్ ఆను మా నేకి కాಯ್ದತగా మరాఠ్ భుజం భుజం సీసి కలివాల్ సందీప్ సెల్లె ముసల్మానో క్రిస్టియన్సో బుద్ధిస్టో రకరకాల దేశం భారతదేశంలో అంతే ప్రతి మావ ఉంది సిస్టమేటిక్ ఉంది సిస్టమ్ ఉంది పద్ధతి మంత 4 వేన్ 6 వేన్ 6 వేన్ 7 వేన్ जाति निर्माण माता सगागित्ताड असल पाल पारिकेसी सोरिक संबंध बान की कट फलाना बतला अंतट वरुण कोर बतला अंतट अद रिलेशनशिप माक समदिरकुनो हेतु मनना के नेट जनरेशन कागुतन पोरम अंतट बत्ती 4 सगन 6 सगा बहन अंता 6 सगन की 7 सगा बदल मंता 6 सगन 6 सगन बान सोच संबंध मंता ఇది समदो तनुंदी सिस्टम इंतट मीव बेये बत्त जातिता इतके मीव बेये बत्त मियाड सोरिक संबंधं की साड़ी दाकड़ इतके मी अव्वाल बत्त मियाड नवरना बेये बत्त मियाड सेल्ले नवरिना अव्वाल बत्त मियाड अद पाल पारिकीसी नेंडु सोरिक संबंधं की इंतट इच्छपट्टिने मावा नाकनगा मावा जागनगा मराठू चुटरिकम बंधुत्वम कीसर मंतट इदु मावा सिस्टम मरी इदेन साटी नेन मराठ मध्य मध्य नईता कार्यक्रमालकी इवलु अवसरम मंता मिरट नेंडु जंगु जंगु बापू जंगु इनवाल नेलेंज बापू इनवाल बाबू सुंगु बंडू जाकू वीरू गंधर्व राजुल की इतके लड़ाई करस्तुरा पोरल कांदुंग इत्तेर
यादवराव जुगादिराव वीर राऊड कांदिरित्तेर ते मा जातिता कांदांतल कांदन वायली पोरोल पाडिंग मंता नेड मरटू पोरोल चेंज आता ननु जाग केस्तोन बतपाड़ी पेंद्रम पंद्रम बदो उंदी रకంగా మంతేర్ ఆడను అడం ఉండుంది మా ఊరేగుండే మంతేర్ ఏమయ్య మీ ఇంటి పేరు ఏంటి అయితే గుర్రబోలం సార్ అరే మీ పాడి బద్దలు మోమో ఆకులోం సార్ ఆకులోలం సార్ అరే ఇది పాడి కోయితోన్ పుజారిన్ टोयटन पटड़िन पाड़ी दूसरा सेल्ले बत्ती माऊर बदलिंजर मंतेर पाड़िन तेलुगुते बदलिगिसी पसे मासेर मंतेर वास्तवम मा वेशम बदले माता मा नेश बदले माता पाड़ी बदले माते के बोगस आयनसाठी आस्कारम मंता तेनसाठी जाति रक्षण इदे अंदु मर नेरुस्काट पीते के मुने मा भविष्यत मा पीड़ितुन को मा मरमेड़तु न्यायम की तु राकट पाड़ी पोरोडून चेंज कीमट ना पोरो लक्के राव असल ना पोरोलो उंडवरो जातिगा मन्नो आने दूसरा पोरोल गिरे मावा वासेर मंता इबु ఆలోచించవల్ సమాజం సోచనగర్తాట్ ఖచ్చితంగా ఇవే నెరుస్కాట్ మరి ధర్మ అయిన వాళ్ళు మరట్ నెరుస్కాట్ మాకు ధర్మ మధ్యకే మాకును జాతి రక్షణ ఆయార్ జాతి మాకు రక్షణ కేరింజరే ఇది మోకసితర్ समदिरकुन राम राम जय सेवा धन्यवाद सर बच्चों गोष्ठी वर्षी आने मावरू ये आदिलाबाद और चेयरमैन साहब वगैरह अमूल्यమైన సందేశం సీలుదిరే కోరించున్నాం నేట అది మాకు నేట జన్మదిన విశ్వంరావు మాణిక్రావు ಇದು ಕಾರ್ಯಕ್ರಮನಾಗ అతిథి ఐటీడీఏ చైర్మన్ శ్రీ కనక లక్కేరావు గారు ఈ కార్యక్రమంలో హాజరైన కుల పెద్దలు మహారాజులు వేదికను అలంకరించిన పెద్దలందరికీ కూడా పేరు పేరున రామ్ రామ్ ధర్మగురు మావా జాతిన ధర్మగురు జన్మ దివస్ ఉత్సవాలు इनके मावर सादोरी माजी सरपंच वेहतोर मावर आईटीडीए चेयरमैन साहब वेहतोर धर्मो रक्षिति रक्षितम मावा धर्मकुन మనం కాపాడాలనగా దేశంనగా భారతదేశంనగాయి ప్రపంచంనగాయి అనేక జాతులు అంతా ప్రతి हार జాతినగా ಧರ್ಮ ಗುರು मन ಅಂತಾರೆ ಆನೆ गोंडी धर्म गुरु
ధర్మగురు ఆధ్యాత్మికంగా మాకు జ్ఞానం ಹಿತಬೋಧಕ್ಕಿಂತೇರ್ ಜಾತಿನ ಸಂಸ್ಕೃತಿ ಸಂಪ್ರದಾಯ ಇದು ಕಾಪಾಡಲ್ಸಾಟಿ ಧರ್ಮಗುರುನ ಊರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಂದಂತ हर जातीचा धर्मगुरुना उत्सवाल कीसर म्हणते गुरुना उत्सवाल कियाल ಅದು ಮಾವ ಧರ್ಮಮಂತ गुरुना उत्सव कार्यक्रम कीते के गुरुना आशीर्वाद जाती मीद मदंत मावा संस्कृति संप्रदायांकू ममोटे कापाड़ा लागल धर्मम नगा आध्यात्मिक कार्यक्रम नगने माकुन ज्ञानम भगवंतल आशीर्वाद पुटांत भगवंतल आशीर्वाद पुटाने जरते धर्मगुरुना पूजा किया जरूर मनाता हिने नेंड मत्तड़ी ಕೂಡ ನಗ ಇದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಂತ ममोट बचवीर लोकुर वातोर इंजर सेले ममट वातुरे लाखों लाख पूजा धर्मगुरुना पूजा समझिकुन पुटो गुरुना पूजा गुरुना आशीर्वाद बोनकुन वायाना ऊरे पूजा नंगा मानते आनलासी मावा जाति नगा कुम्र भीम गारी उद्धंजी मंता जंगुबाईನ पूजा मंता गुरुना पूजा मंता ಇದು गुरुना पूजा इते के महाराज को लोकुर वहांतेर आध्यात्मिक माकुन वेहांतेर ममोट मावा जीवित नगा वेलुगु वायना इंजते माकुन डेफिनेटली आध्यात्मिक कार्यक्रम मंदालागर इदु मावा जयवंतराव महाराज आई यशवंतराव महाराज आई ऊरा ग्राम ग्राम नग सोंजी आध्यात्मिक कार्यक्रम इर्ते के मावा जाति लोकुर गिरे चेतनम कियवच्चु ज्ञानम सियवच्चु विद्यानगाई वैद्यनगाई बचड़े बते कार्यक्रम मनी हान कियवच्चु इंजरते इदु माकुन गिरे नेंड आनंद माता धर्मगुरुत पूजात ननगिरे वासी आशीर्वाद ननगिरे नाकुन गिरे पुट्ता नेंडु हीने नाकुन टाइम सीते संदिरकुन राम राम इच्छी नावा रन गोष्ठी इगेने राम राम की